ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना भारी जाड़ हे रे बाबू हो। अरे कुड़ा जाड़ हे बाबा, ये ठंडी म हागत हन ना, त छोचत नइ हन। चुप बे साले चोर, मजाक करे के घलो हद होथे। ये ठंड म साला नींद परबे नी करत हे, आधा आधा रात के नींद खुल जात हे। अरे हाँ हाँ, सही कहत हे बाबा हा। मोरो ना, मोरो नींद खुल जात हे आधा आधा रात के। ये मकर संक्रांति के तीर तिखार म हन ना, तेकरे सेती अउ ज्यादा जाड़ लागत हे। नहीं तो 2 हफ्ता पहिली एको कनिक जाड़े नी रिहिसे। हाँ हाँ बाबू, तैं सही कहत हस। अतका दिन ले महूं डोकरी के तीर म नइ सुतत रहें, लेकिन ये मकर संक्रांति आइस ना, तो डोकरी चिबक के सुतत हंव। हाँ गा, हाँ गा बाबा, एक ठा बात पूछां, नाराज थोड़ी ना होबे? हाँ हाँ, पूछ ना बाबू, पूछ रे, बिंदास पूछ। तैं हा बड़का दई ला भगवान के शादी करे रहे ना? हाँ, हाँ। तोला कोन बताइस रे बाबू? मैं ह ना, मैं ह सबला जानथंव। तोर डौकी मतलब कि बड़का दई ह आने जात हे, तेकर कारण तुमन ला समाज में नहीं मिलाय हे। अरे बाबू, मत मिलाय न रे, कोन समार हमन ला समाज ह खाय बर देत हे? हाँ, एकदम ठीक कहे गा बाबा। समाज के आदमी मन ह तो खाय बोजे बने रथे गा। कहाँ दू पतरी खाय बर मिलही अउ काकर बुराई गोठियाय बर मिलही, तेला देखत रथे समाज के आदमी मन ह। हाँ बाबू रे, सही कहे तें हा। आदमी मुश्किल म रही त कोनो समाज के आदमी आके खड़े नी होय। हाँ, काकरो का कछु होथे कही त खाय बोजे ल देखत रथे। तेकरे बर तो मैं ह बकथंव। अउ तहाँ तुमन ह मोला बकना हे कथा। हाँ? कहाँ रे करिया कर बोंगवा? साला अच्छू तैं ह मोला करिया कथस बे। भाई तैं मोला काका कहे कर ना, मोला बढ़िया लागथे। लेकिन करिया के संग में कर बोंगवा जोड़थस त मोर दिमाग खराब हो जाथे। ओ काका, पूरा करिया। अउ बता, कहाँ जात हस तैं ह? हाँ, तुच मन करा हे रे, तुच मन करा। ओ, कइसे यार करिया, का होगे बता? बाबू रे, पादो ला ना लड़की वाला मन देखे आत हे। ओकरे बर तुमन ला बलाय हंव। आज हमर घर आहा, देख रेख में रहिहा। हबे काका करिया, लेकिन पादो तो तोर ले छोटे रे, ओकर शादी कइसे आगू करत हा? अरे वो टुरा के उपद्रव ज्यादा हो गइस ना, तेकरे बर मौसी मौसा मन कहाथे ओकर शादी कर देवा। त तोर मौसी मौसा मन तो कमाए खाए गे हे बे, त ओकर शादी कोन करही? अरे पादो बर डौकी खोजत ले आ जाही मौसी मौसा मन ह ओतना दिन ले। हाँ बे करिया, लेकिन पादो तो ओतका कन सुंदर बांदर हे, तेमन ओकर बर कइसे डौकी भिड़ात हे रे, लड़की भिड़ात हे ता? अरे डौकी कहे के मतलब लड़की, शादी होही त आखिर में डौकी बन जाही ना पादो के। मोला तो लागथे पादो बई ह एकदम खखा गे हे, जे हा अतके जल्दी शादी करत हे। साला बारूद, आय बा गोठियाबे त इतना मारिहंव ना, टट्टी निकल जाही तोर। अभी ले डौकी खोजे के चालू करही तभे तो 4-5 साल में पाही। अउ फिर 4-5 साल बाद देखे जाए के चालू करही त ओकर उम्र 70-80 हो जाही, त कहाँ डौकी मिलही? साला खखा जाथे का, क्या बा शब्द के प्रयोग करथस? त का होगे कहि देन त ओतेच म। छोटे भाई के शादी ला शुरू करबो कहाथे, अउ बड़े भाई के शादी ला बाद में करबो कहाथे, त कोन नी कही उसने? साला मुंह बंद कर तोर, बड़ जानथस। हाथ के छोचे नी जानस, गोठियाए लप लप मारथस। बाहर पतई आथा छोचाए। अरे भाई के, भाई के, चला, चला, तुमन के गोठ ला टारा तो गा। नहीं तो ई करा महाभारत चालू हो जाही। हाँ, त चला, अभी तुमन ह मोर संग में, लड़की वाला मन आने वाला हे। पादो अम्मा ह ओमन के इंतजाम करत हे। अउ तुमन ला ना पादो के बारे में एक से बढ़ के एक फेंकना हे। अरे हाँ, हाँ, ठीक हे ना भाई करिया, ओमा का हे यार? ताकि ओकर ना जल्दी से शादी लग जाए अउ फुल नाचन शादी बर बिहाव में। हाँ, हाँ, उसने करबो, तैं टेंशन मत ले। कुछु भी पूछे, तीन के पाँच बताना हे। अरे हाँ, हाँ, उसने में जमथे बेटा करिया। थोड़ा बहुत फेंकबे नहीं ना, त लड़की वाला मन नहीं देहे कस करे। हाँ, त ठीक हे बाबा, उसने काम करना हे, ताकि ना पादो भाई के शादी एसो लगी जाए। अरे हाँ, हाँ, चला ना, मैं तो हवंव एक्सपीरियंस बॉय, नी लागे, टेंशन मत लेवा तुमन हा। हाँ, हाँ, चला चलबो। चला ता। ए, ए, ए भांचा। हाँ, ए भांचा निपोर। का होगे ममा? सफा मरहा भांचा, तू बोकरियाते चिल्लाता, धीरे धीरे बोल ना। अरे हाँ, बताओ ना ममा, का होगे? सुना ना, तू ह ज्यादा पढ़े लिखे, तू ह पूछा का का प्रश्न पूछना हे लड़का ला तेला। हाँ, हाँ, ठीक हे ना ममा, लेकिन कसना टाइप के प्रश्न पूछना हे तेला तो बतावा। अरे मतलब कि कछु भी पढ़े लिखे वाला, जेकर से पता चल जाए कि लड़का कतका पढ़े हे। अरे हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, तू टेंशन मत ले, महूँ एमा लोमा करे हंव, मतलब कि एमए करे हंव। अइसे अइसे प्रश्न पूछे ना, कंझा जाही ओहा। अरे हाँ, हाँ, बने सही पूछिया। चला, चला, भइगो, भइगो, सीधा हो जावा। अरे चला ना, बलावा ना, वो लड़का ला बलावा वो। कतका टाइम होगे, बलावा भाई जल्दी। हाँ, हाँ, आथे, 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 तैयार होथे जी। होइस गा बाबू तैयार, चला जल्दी आ। ये लइका बने सुंदर हे वो दीदी, लेकिन ओकर तो अंगठी नइ हे कस लागथे वो गोड़ हाथ में। देख ना, बने देख ना वो। हाँ, हाँ, नहीं तो हे वो, लेकिन लइका बने सुंदर हे। अरे का नाम हे बाबू तोर? अगा बबा, ओकर नाम ना पादो ए, पादो। चुप साला बारूद, तोर मुंह ल बंद कर, नहीं त इतना मारहन साला हागे मूत डारबे। पादो नाम हे ओकर कि सचिन नाम हे? अगा, अगा, हाँ गा, ओकर नाम ना सचिन हे, सचिन। हाँ, हाँ, हमर बाबू के नाम ना सचिन हे, सचिन। हालांकि ना चलता फिरता नाम ना ओला पादो कह देथे। हाँ त बेटा पादो, कतका पढ़े हस तैं हा? मैं हा 10वीं पास हँव। लेकिन हमर बेटी तो 12वीं पास हे जी। बड़ा समस्या हे, तू हा बस 10वीं पास हा। अरे पास फेल में कुछु नहीं रखे गा बबा। एकर दाई बाबू मन ह ना कमाए खाए जाथे, अउ इहू कमाए खाए चल दे रहिसे ना, तैं पढ़े लिखे नहीं पाइस। नहीं तो कलेक्टर ले ज्यादा एकर दिमाग हे। ये दे देखा ना, खड़े खड़े प्रूफ करवा देत हा। चल पूछ तो रे करिया कछु प्रश्न एकर से। हाँ, हाँ, ठीक हे। भाई पादो, एक अउ एक कतका होथे बता दे तो हमन ला। दू। भाई पादो, एक के बाद कतका आथे बता दे तो हमन ला रे। दू। भाई पादो, तीन में एक घटाबो त कतका बची रे? दू। भाई पादो, जीरो में कतका जोड़बो त दू होही रे? दू। अरे बने नॉलेज हे एला तो जी गणित के। अरे हमर भाई पादो हे ना, पूरा गणित के व्याख्याता हे, व्याख्याता। अरे ओतका सारा ला कोन नइ जाने जी? एक एक ठक पूछत हा दू दू कके। ओला तो तीसरे क्लास के लइका तक जान डरही। ले तो तोर करा पूछत हँव, तैं बता। हाँ, हाँ, तोर बात सही हे बेटा। चल बता तो एक एक कतना होही? एक अउ एक दू। बड़ दू होही। 11 होही, 11। हाँ, हाँ, 11 होही जी, 11। हाँ, हाँ, 11 होही, 11। ले तो भला अतके सरल ला नइ जानिस, ले तो आने पूछ करिया ओकर करा रे। हाँ, ले चल तैं बता, दू अउ दू कतना होही? हाँ, दू अउ दू होही 22। बड़ 22 होही, चार होही, चार। बड़ा अलकरहा, अलकरहा आदमी मन ला धर के लाथा गा तुमन ह तो। असना आदमी मन ह तो पढ़े लिखे आदमी मन ला बदनाम कर दिही, पढ़े लिखे नइ जाने कके। अरे एकर सही तुमन सोझवा लइका ना पूरा छत्तीसगढ़ में नइ पावा। अरे लइका मस्त हे गा, कमाए खाए बर भी एक नंबर हे। अउ जादू टोना के नाम से टेंशन मत लेवा, एकदम सादा परिवार हे भाई। हमू मन के रोज आना जाना लगे हे, हमू मन सब ल जानत हन। हाँ, त जमीन जायदाद कतका कन हे लड़का के? 26 एकड़। का कहे, 26 एकड़? अरे पहली गोठ ला तो सुना। 26 एकड़ पहली रहिसे, लेकिन अभी ना 6 मीटर हे, 6 मीटर। वो अब बेजा कब्जा हे, लेकिन ओकरो पट्टा मिल गे, गांव के सरपंच करा बात कर डारे हन। हाँ, मतलब कि जिए खाए के पुरती जमीन हे कह दे गा। हाँ, हाँ, आराम से जिए खाए के पुरती जमीन हे। ता तुमन के का कहना हे, तेला बतावा। हाँ, हाँ, स्पष्ट कर देवा गा। अब हमन के ला तो सबके मीटिंग होए के बाद में पता चलही जी। एक काम करा तुमन हा, तुमन हमन बर चाय नाश्ता के जुगाड़ ला करा, ओकर बाद हमन तुमन ला सोच के बतात हन का हे तेला। हाँ, हाँ, तब ठीक हे। चला वो अम्मा, एमन बर चाय नाश्ता के जुगाड़ करा। हाँ, हाँ, ठीक हे, चला।